एह् आकाशवाणी जम्मू ऐ। बडलै खबरें च तुं'दा सुआगत। पैह्ले खास-खास खबरें कन्नै में विजय बजाज। उधमपुर च होए दे द'ऊं बम्ब धमाकें च दो लोक जख्मी। जम्मू दे एडीजीपी होरें आखेआ जे मामले दी जांच कीती जा करदी ऐ। मुक्ख सचिव होरें सैह्कारिता मैह्कमे दे कम्मै-काजै दा जायजा लैता। उ'नें सरबंधत अधिकारिएं गी आखेआ ऐ जे ओह् अपने कम्में दे विस्तार लेई राई-बाई ते होरनें सरबंधत खेतरें गी अपने कन्नै जोड़न। सलाहकार भटनागर होरें आखेआ जे ट्रैफिक दे असरदार प्रबंधन ते सिड़क सुरक्षा उपाएं लेई नमिएं तकनीकें दा इस्तेमाल मौजूदा समें दी मंग ऐ। ते लेफ्टिनेंट जनरल रिटायर अनिल चौहान होरें गी मुल्ख दा अगला चीफ ऑफ डिफेंस स्टाफ नियुक्त कीता गेआ ऐ। खबरें दी तफसील कन्नै जगमोहन शर्मा। उधमपुर जिले च 8 घैंटें दे अंदर-अंदर द'ऊं बस्सें च द'ऊं धमाके पेश आए न। एडीजीपी जम्मू जोन मुकेश सिंह हुंदे मुजब, पैह्ला धमाका जिले दे टीसीपी दोमेल इलाके च जंदी चिरें रातीं इक बस्सै च होआ, जेह्दे च द'ऊं जने घायल होई गे। रातीं कोई 10:30 बजे एह् धमाका टीसीपी दोमेल दे सामने इक पेट्रोल पंप पर जेके 14 डी 6857 नंबर दी बस च होआ। अज्ज बडलै बी 6 बजे इस्सै चाल्ली दा इक धमाका उधमपुर दे पुराने बस अड्डे च खड़ोती दी इक बस्सै च होआ। उधमपुर रियासी रेंज दे डीआईजी सुलेमान चौधरी होरें साढ़े उधमपुर संवाददाता गी जानकारी दिंदे होई दस्सेआ जे इ'नें धमाकें च कुसै दा जानी नुकसान नेईं होआ ऐ। मामला दर्ज करियै जांच कार्रवाई कीती जा'रदी ऐ। ये तकरीबन कुछ 6 बजे के करीब मॉर्निंग में ब्लास्ट की जो इन्फॉर्मेशन आई है, ये बस यहाँ पर खड़ी थी जो कि रामनगर के रूट पे जाती है। बस जो थी वो खाली थी, कोई इसमें सवारी वगैरह नहीं बैठी हुई थी। फिलहाल अभी इन्वेस्टिगेशन चल रही है, क्योंकि रात को भी जो है 10:30 बजे करीब सिमिलर काइंड ऑफ जो है ब्लास्ट हुआ है और अभी ये मॉर्निंग में भी सिमिलर काइंड ऑफ जो है वो रिपोर्ट हुआ है, तो इसकी तफ्तीश में हम सब जुड़े हैं। बाकी डिटेल्स तो जब पूरी इन्वेस्टिगेशन हो जाएगी उसके बाद ही हम बता पाएंगे किस नेचर का है। और अभी हमारी एक्सपर्ट टीम्स जो हैं वो भी पहुंच रही हैं थोड़ी देर तक। जैसे ही हमें पता लगा, हमने तफ्तीश से जो है हाई अलर्ट किया और फिलहाल अभी जितने भी यहाँ पर बसेस लगी हुई हैं तो हमने इसमें ये रखा है कि इनका एएसटी होगा, इनको निकलने नहीं दिया जाएगा। मुक्ख सचिव डाक्टर अरुण कुमार मेहता होरें कल इक बैठक लाइयै सैह्कारिता मैह्कमे दे कम्मै-काजै दा जायजा लैता। बैठक दौरान उ'नें मैह्कमे दे कम्मै च डिजिटल तकनीकें दे इस्तेमाल पर जोर दित्ता ते कन्नै डेयरी, बागवानी, मच्छी पालन, राई-बाई ते होरनें मैह्कमें दे तालमेल कन्नै कम्मै च विस्तार करने दी सलाह बी दित्ती। बैठका च मजूद मैह्कमे दियां सचिव यशा मुदगल होरें अट्ठें सैह्कारिता बैंकें दी माली हालत दे बारे च ब्यौरा पेश कीता, जिंदे च जमा रकमां, दित्ते गेदे दुआर कर्जे, बैंकें दी संपत्ति, डुब्बने दी शैंका आह्ले दुआर, बैंकें आसेआ लैते गेदे दुआर कर्जे ते इंदे अनुपात दी जानकारी शामिल ही। उ'नें दस्सेआ जे अट्ठें चा सत्तें बैंकें पैह्लें गै कोर बैंकिंग सिस्टम यानी सीबीएस आह्ला सरिस्ता अपनाई लैते दा ऐ ते बैंक दे गाह्कें गी एसएमएस अलर्ट ते डिजिटल बैंकिंग सनें होर डिजिटल सेवां उपलब्ध करोआइयां जा'रदियां न। उ'नें दस्सेआ जे डुब्बने दी शैंका आह्ले दुआरें चा 2021-22 आह्ले ब'रे दौरान 45 करोड़ रपेऽ दी वसूली करी लैती गेदी ऐ। लेफ्टिनेंट गवर्नर हुंदे सलाहकार राजीव राय भटनागर होरें कल जम्मू कश्मीर सड़क सुरक्षा काउंसल दी नौमीं बैठक दी प्रधानता करदे होई आखेआ जे ट्रैफिक प्रबंधन दा कम्म हून तकनीकें पर आधारित होई गेदा ऐ ते असरदार ट्रैफिक प्रबंधन ते सुरक्षा सरबंधी हीलें लेई लोड़चदे तकनीकी सुधार करना मजूदा समें दी मंग ऐ। अधिकारिएं गी संबोधित करदे होई सलाहकार भटनागर होरें उंदे पर जोर पाया जे ओह् सिड़क हादसें दिएं बड्डी वजहें दी शनाख्त करन ते इस गल्लै गी यकीनी बनान जे सिड़क हादसें पर काबू पाया जाई सकै। उ'नें अधिकारिएं पर इस गल्लै लेई बी जोर भरेआ जे ओह् राश्ट्री जरनैली सिड़कें पर हादसें दी मती शैंका आह्लिएं थाह्रें दा पता लान तां जे हादसे रोकने लेई पैह्ल दी बिनाह् पर हीले कीते जाई सकन। इस गल्लै पर लोऽ पांदे होई जे सिड़क सुरक्षा यकीनी बनाने च ट्रैफिक मैह्कमे दी म्हत्तवै आह्ली भूमिका ऐ, सलाहकार होरें अधिकारिएं गी आखेआ जे ओह् सड़क सुरक्षा सरबंधी कनूनें दी असरदार अमलावरी यकीनी बनान। शारदीय नरातें दे चलदे मुल्खा दे बाकी हिस्सें आह्ला लेखा जम्मू प्रांतै च बी इ'नें दिनें खूब रौनक ऐ ते चौनें पासै भक्तिमय म्हौल दिक्खने गी लब्भा'रदा ऐ। अज्ज चौथा नराता ऐ ते अज्जै दे रोज मां दुर्गा दे कुष्मांडा रूप दी पूजा अर्चना कीती जंदी ऐ। अष्टभुजा मतलब अट्ठें बाहें आह्ले माता दे इस रूप बारै मानता ऐ जे एह्दी उपासना करने कन्नै कश्ट दूर होंदे न ते सुख समृद्धि हासल होंदी ऐ। इस रूप च मां दे इक हत्थै च जाप करने आह्ली माला होंदी ऐ ते बाकी हत्थें च कमंडल, कमल, अमृत कलश, तीर, कमान, चक्र ते गुर्ज होंदा ऐ, जेह्ड़े कुसै चाल्ली दे बी कश्ट, संकट ते चुनौती गी दूर करने दे प्रतीक न। राष्ट्र ते समाज विरोधी गतिविधियें च मुलव्वस संदिग्ध लोकें खलाफ अपने अभियान गी बरोबर जारी रखदे होई जम्मू कश्मीर प्रदेश जांच एजेंसी, एसआईए, जम्मू ने केंद्र शासित प्रदेश दे राजौरी ते पुंछ जिलें च केई थाह्रें पर छापे मारे। एसआईए दे इक सीनियर अधिकारी मुजब, छापेमारी आह्ली इस कार्रवाई दा मकसद आतंकवादी ढांचे ते उंदे रपे पैसें दे जरिए पर प्रहार करना ऐ ध्यानजोग ऐ जे सरकारै एसआईए पासेआ कीती जा'रदी जांच आह्ली कार्रवाई दी समीक्षा परैंत जांच पड़ताल दे कम्मै च होर तेजी आह्नने दे निर्देश दित्ते न, तां जे जम्मू कश्मीर च सरगर्म आतंकी ढांचे गी पूरी चाल्ली नश्ट कीता जाई सकै। जम्मू दे डिवीजनल कमिशनर रमेश कुमार, जेह्ड़े जम्मू महानगर क्षेत्र विकास प्राधिकरण, जेएमआरडीए दे अतिरिक्त मुक्ख कार्यकारी अधिकारी बी हैन, होरें इस प्राधिकरण दे तैह्त जम्मू प्रांतै दे पंजें जिलें जम्मू, रियासी, उधमपुर, सांबा ते कठुआ च तोढ़ चाढ़े जा'रदे बक्ख-बक्ख विकास प्रोजेक्टें दे कम्में दी रफ्तार ते प्रगति दा जायजा लैता, जिंदे अंदर 30 तसीलां ते मैह्कमा माल तैह्त दर्ज 1107 ग्रां औंदे न। जेएमआरडीए इ'नें इलाकें लेई ढांचागत विकास योजना त्यार करदी ऐ, जेह्दे च इस इलाके च लोकें गी बेहतर जीन जीने लेई सुविधां स्हूलतां उपलब्ध करोआने गितै योजनाएं दा खाका त्यार कीता जंदा ऐ। इंदे च सड़कें दी सुविधा, पानी, गैलियां नालियां, बिजली, गंदे पानी दी निकासी, सार्वजनिक ट्रांसपोर्ट, गड्डियां खडेरने दी व्यवस्था ते होर दूइयां सुविधां शामल न। बैठका च जम्मू दियां जिला विकास कमिशनर अवनी लवासा, जम्मू नगर निगम दे कमिशनर राहुल यादव, जम्मू विकास प्राधिकरण जेडीए दे उप प्रधान पंकज मगोत्रा, जम्मू कश्मीर हाउसिंग बोर्ड दे प्रबंध निदेशक ते सरबंधित होर केई अफसर मौजूद हे। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू परा सुना'रदे ओ। बाकी दियें खबरें कन्नै विजय बजाज। केंद्र सरकारै लेफ्टिनेंट जनरल रिटायर अनिल चौहान होरें गी मुल्ख दा अगला चीफ ऑफ डिफेंस स्टाफ नियुक्त कीता ऐ। लेफ्टिनेंट जनरल चौहान होर सीडीएस दे तौर पर अपना कारजभार सांभने दी तरीक थमां गै फौजी मामलें सरबंधी विभाग दे सचिव दे तौरा पर बी कम्मकाज सांभङन। तकरीबन 40 ब'रें शा मते दे अपने सेवाकाल दरान लेफ्टिनेंट जनरल अनिल चौहान होरें केई महत्वपूर्ण औह्दें पर सेवां दित्तियां न ते उनेंगी जम्मू कश्मीर ते पूर्वोत्तर च आतंकवाद रोधी अभियानें दा खरा मता तजुर्बा बी हासल ऐ। जंदे ब'रे 8 दिसंबर गी हेलीकाप्टर हादसे च जनरल बिपिन रावत हुंदी मौत होई जाने दे बाद थमां गै चीफ ऑफ डिफेंस स्टाफ दा औह्दा खाली पेदा हा। रामबन दे डिप्टी कमिशनर मुसर्रत इस्लाम होरें राश्ट्री जरनैली सिड़कै पर ट्रैफिक जाम सरबंधी मसलें दा नबेड़ा करोआने लेई एसएसपी मोहिता शर्मा हुंदे कन्नै कल बनिहाल कस्बे दा दौरा लाया। इस मौके उनें मुकामी लोकें दिएं दिक्कतें परेशानिएं गी बी सुनेआ। इलाके दे पंचैती राज इदारें दे नुमाइंदें ते सिविल समाज दे सदस्यें सार्वजनिक महत्व आह्ले केई मामले पुट्टे। एह्दे अलावा उनें राश्ट्री जरनैली सिड़कै पर ट्रैफिक दी बवस्थित आओजाई कन्नै जुड़े दे मामलें पर बी चर्चा कीती। डिप्टी कमिशनर होरें एसडीएम ते ट्रैफिक पुलसै गी निर्देश दित्ता ऐ जे ओह् खास तौरा पर बनिहाल कस्बे च सिड़कै पर गड्डियां नेईं खडेरने सरबंधी हुकम गी लागू करोआन ते कन्नै इस गल्लै गी बी यकीनी बनान जे फलें कन्नै लदोई दिएं गड्डिएं गी सुरक्षित अग्गें बधाई दित्ता जा। इक बड्डी कामयाबी तैह्त पुंछ पुलसै जिले दे जनाना पार्क परेड ग्राउंड थमां इक संदिग्ध महिला गी आईईडी जनेही चीज कन्नै हिरासतै च लेई लैता ऐ। डीएसपी हैडक्वार्टर नवाज अहमद होरें आखेआ जे इक पक्की सूह पर कार्रवाई करदे होई पुलसै होरनें सुरक्षा एजेंसिएं कन्नै रलियै कम्म करदे बेल्लै पुंछ थमां आईईडी जनेही चीज बरामद कीती ऐ। इक संदिग्ध महिला गी इस सरबंधै च पुच्छ-गिच्छ लेई हिरासतै च लैता गेआ ऐ। उआं इस बारै तफ्तीश अजें जारी ऐ। जम्मू दे जिला रोजगार ते परामर्श केंद्र पासेआ अपने दफ्तर च कल इक ध्याड़े दे रोजगार मेले ते भर्थी अभियान दा सरिस्ता कीता गेआ। रोजगार विभाग जम्मू दिएं डिप्टी डायरेक्टर डाक्टर मनीषा कौल होरें मेदवारें गी उपलब्ध असामिएं बारै जानकारी दित्ती ते उंदा दिल बधाया जे ओह् पूरे जोश कन्नै भर्थी प्रक्रिया च शामल होन। इस अभियान दा मकसद युवाएं गी रोजगार विभाग दे पोर्टल jakemp.nic.in उप्पर ऑनलाइन पंजीकरण करोआने दे फायदें बारै अवगत करोआना बी ऐ हा। तकरीबन 150 मेदवारें इस रोजगार मेले च हिस्सा लैता, जिंदे चा 43 योग्य मेदवारें दी सूची त्यार कीती गेई ते 16 मेदवारें गी चुनी लैता गेआ। जेह्ड़े योग्य मेदवारें दे नांऽ दी सूची त्यार कीती गेई ऐ, उनेंगी औने आह्ले समें च कम्म रोजगार दे मौके हासल करोआए जाङन। कठुआ जिले च 28 ते 29 सितंबर दी मझाटली राती इक मोटरसाइकल सुआर दी उसलै मौत होई गेई, जिसलै सार खड्ड पुलै पर इक बेपंछानू गड्डी नै उसी टक्कर मारी दित्ती। मारे गेदे आदमी दी पंछान बुद्धी ग्रां दे रौह्ने आह्ले गणेश दत्त वल्द ओम प्रकाश दे तौर पर कीती गेई ऐ। कनूनी कार्रवाई लेई कठुआ पुलसै शव गी सरकारी मैडिकल कालेज कठुआ भेजी दित्ता ऐ। ते अखीरै च खास-खास खबरां इक बारी परतियै। उधमपुर च होए दे द'ऊं बक्ख-बक्ख धमाकें च दो लोक जख्मी। जम्मू दे एडीजीपी होरें आखेआ ऐ जे मामले दी जांच कीती जा'रदी ऐ। मुक्ख सचिव होरें सैह्कारिता मैह्कमे दे कम्मकाज दा जायजा लैता ते सरबंधत अधिकारिएं गी अपने कम्में दे विस्तार लेई राई-बाई ते होरनें सरबंधत क्षेत्रें गी कन्नै जोड़ने लेई आखेआ। सलाहकार भटनागर होरें आखेआ जे ट्रैफिक दे असरदार प्रबंधन ते सिड़क सुरक्षा उपाएं लेई नमियें तकनीकें दा इस्तेमाल मजूदा समें दी मंग ऐ ते लेफ्टिनेंट जनरल रिटायर्ड अनिल चौहान होरें गी मुल्खै दा अगला चीफ ऑफ डिफेंस स्टाफ नियुक्त कीता गेआ ऐ। एह्दे कन्नै गै खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होआ।